जय जोहार, मैं हूं नवीन अउ आप मन देखत हव न्यूज़ 36 के खास कार्यक्रम दिन भर के जबर खबर। आज हम दिन भर के जबर खबर म बात करबो छत्तीसगढ़ के वो खबर जो दिन भर सुर्खी म रहिस हे, चर्चा म रहिस हे, सोशल मीडिया म वायरल होवत रहिस हे अउ राजनीतिक गलियारी म भी चर्चा के विषय बने रहिस हे। तो सबसे पहली हम बात करबो प्रदेश म जो कुपोषण से मौत के आंकड़ा सामने आए के बाद जो राजनीतिक हलचल मचे हे ओला लेके। तो बता दिन कि छत्तीसगढ़ से राज्यसभा सांसद रामविचार नेताम ह अपन संसद म पूछे गए सवाल के जवाब म बुधवार के राज्य सरकार ऊपर जम के हमला बोले रहिस हे। ओह राज्य के आदिवासी इलाका म महिला अउ बच्चा के मौत के आंकड़ा रखे रहिस हे। जैसे ही श्री नेताम के बात मीडिया म आइस, सरकार के प्रवक्ता रविंद्र चौबे ह आंकड़ा ल झूठा करार दे दिहिस। बता दिन कि राज्य के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव अब ए मामला म नवा मोड़ दे दिए हे। बता दिन कि टीएस सिंहदेव के कहना है कि ये आंकड़ा जो है वो राज्य के स्वास्थ्य विभाग के डाटा बैंक से ही लिए गए हे। टीएस सिंहदेव के कहना है कि हमर पास मौजूद 3 बछर के आंकड़ा है। हम सबला ध्यान दिलाए बर राज्यसभा सांसद रामविचार नेताम के धन्यवाद। ऐसे टीएस सिंहदेव के आज बयान आइस, जेकर बाद राजनीतिक हलचल मच गइस। टीएस सिंहदेव कहिस कि प्रदेश के भौगोलिक स्थिति सेती मैदानी इलाका के तुलना म दूरस्थ अंचल म स्वास्थ्य सुविधा के कमी हे। श्री नेताम ह जो बात उठाए हे, ओमा हमला सबला ध्यान देहे के जरूरत है। तो टीएस सिंहदेव के बयान आए के बाद राजनीतिक गलियारा म माहौल गरम रहिस हे। जैसे ही आंकड़ा पेश करे रहिस हे कि जो पाछू 3 बछर म जो 25,000 से ज़्यादा लइका मन के मौत कुपोषण ला लेके, जो चाहे महिला मन के मौत के मामला ला लेके हो, ओकर बाद राजनीति तेज हो गइस हे। जैसे हमन अब अभी बताएन कि रविंद्र चौबे सहित कई आला कांग्रेस के नेता मन एला झूठा आंकड़ा करार दिस। अउ आज के अपडेट ये है कि टीएस सिंहदेव ए आंकड़ा से सहमत नजर आइस अउ एकर बर ओह रामविचार नेताम ला धन्यवाद घलोक दिहिस। तो टीएस सिंहदेव सहमत दिखिस रामविचार नेताम के जो आंकड़ा पेश करे रहिस हे तेला लेके। हालांकि एला लेके कई नेता मन एक कहे भी है कि ये झूठा आंकड़ा पेश करत जात हे। बता दिन कि नेताम ह आखिर का कहे रहिस हे, तो नेताम के कहना रहिस कि पाछू 3 बछर म आदिवासी बच्चा के मौत के आंकड़ा पेश करत आरोप लगाइस कि राज्य म स्वास्थ्य सेवा चरमरा गए हे। छत्तीसगढ़ म पाछू 3 बछर म 25,164 आदिवासी लइका मन के मौत हो गए हे। उहें 955 आदिवासी गर्भवती महिला मन के मौत होए हे। दरअसल आदिवासी महिला, नवजात शिशु अउ बच्चा मन के मौत के मामला 8 फरवरी को राज्यसभा म उठे रहिस हे। बीजेपी के आदिवासी नेता अउ छत्तीसगढ़ के राज्यसभा सांसद रामविचार नेताम ह छत्तीसगढ़ के जनजाति महिला अउ लइका मन के कुपोषण अउ अन्य बीमारी के कारण होए मौत के मामला म जानकारी मांगे रहिस हे। ए सवाल के जवाब म बताए गए रहिस हे कि छत्तीसगढ़ म पाछू 3 बछर म आदिवासी महिला अउ लइका मन के मृत्यु दर म वृद्धि होए हे। आंकड़ा के मुताबिक छत्तीसगढ़ के आदिवासी बाहुल्य अउ आंशिक रूप से आदिवासी बाहुल्य जिला म 25,164 लइका मन के मौत होए हे। वहीं 955 गर्भवती महिला मन के भी मौत के आंकड़ा आगू आए रहिस हे। यही ला लेके रायपुर म जैसे हमन देखेन कि कल श्री नेताम ह मुख्यमंत्री ला कोट करत हुए कहिस कि मुख्यमंत्री के एक तरफ कोई भी ध्यान नहीं है, इतना खराब हालत छत्तीसगढ़ म आज तक नहीं देखे ला मिलिस। नेताम ह कहे रहिस हे कि आदिवासी अंचल म स्वास्थ्य विभाग कोई ध्यान नहीं देवत हे, सरकार कोई ध्यान नहीं देवत हे, कांग्रेस के सरकार कोई ध्यान नहीं देवत हे। उन आंकड़ा पेश करत हुए कहिस कि साल 2018 म 3290 लइका के मौत होइस हे, तो उहें बात करिन 2018-19 म तो कुल 6448 लइका के मौत के आंकड़ा पेश करिस। उहें 2019-2020 म 7406 लइका के कुपोषण से मौत के बात आगू आ रहिस हे। बता दिन कि स्वास्थ्य व्यवस्था प्रदेश सरकार के विषय है, लेकिन फिर भी भारत सरकार एमा मदद करत हे, ऐसे नेताम के कहना रहिस हे। ओकर कहना रहिस कि आदिवासी महिला मन के भी सर्वाधिक मौत होए हे। 2019-20 म 304, 2020-21 म 314 मौत के आंकड़ा पेश करे रहिस हे। बता दिन कि महिला मन के सर्वाधिक मौत राजनांदगांव जिला म होए रहिस हे। केंद्र सरकार हर बछर हजारों करोड़ रुपए के रकम राज्य सरकार ला देथे, फिर भी राज्य सरकार ह ए आदिवासी मन के चिंता नहीं है। तो बता दिन कि जो रामविचार नेताम ह आंकड़ा पेश करे रहिस हे, ओमा खुद कांग्रेस के स्वास्थ्य मंत्री सहमत नजर आइस। ओह कह रहिस हे कि स्वास्थ्य मंत्री कहिस कि एकर ध्यान दिलाए बर ओह रामविचार नेताम के धन्यवाद भी करिस अउ कहिस कि हमला ए विषय म आगू अच्छा काम करना बहुत जरूरी हे। तो जैसे ही आंकड़ा आए रहिस हे, एमा सियासत तेज हो गए रहिस हे। कुपोषण के मौत मामला म कांग्रेस के कई नेता एला झूठा आंकड़ा करार देत रहिस हे। ओकर उलट आज टीएस सिंहदेव ह सहमति जतात हुए बोलिस कि पाछू 3 बछर के हमरे डेटा से लिए गए हे ये आंकड़ा हे, अउ जो ये बात नेताम ह कहत हे, वो सच्चाई बतात हे, अउ हमला ए तरफ ध्यान दिलाए म वो नेताम के शुक्रिया भी करिस, अउ कहिस भी कि हमला ए विषय म, ए संबंध म आगू अच्छा काम करे के जरूरत हे।